जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम इन्ना पिंजका गही अख़ना गही बारे नू चिहुट ननोत। पिंजका मने संज्ञा गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। एकअम मुन्द आलस, आली, आलो अरा अड्डा गही नामेन पिंजका बानर। एकासे का बुधहुस, जतरा, टोड़ंग परता, खाड़ खोसरा, राँची, पटना, इबड़द कहवारा केरा। तो इदी गही पिंजका गही पाँचे गोटंग डाड़ा मनी, यानी पाँच गो इदी गही भेद मनी। तो इदिसन पढ़ालदन मुन्द आगे एरा। 1 नंबर नू नामे पिंजका, मने व्यक्तिवाचक संज्ञा। दूसरा गेरा पिंजका, मने जातिवाचक संज्ञा। तीसरा गोठ पिंजका, मने समूहवाचक संज्ञा। चौथा दरब पिंजका, मने द्रव्यवाचक संज्ञा। पाँचवा मनगुन पिंजका, मने भाववाचक संज्ञा। इदिन नाम होरमत कम से कम पाँच-छे बार टूड़ोत बचोत होले पूरा ध्यान नू चिल बरओ। तो इदी गही और आगे नाम एरदत। पहला नंबर नू नामे पिंजका। एका पिंजका ती एकअम मुन्द मलता ओन्टा एकला आलो गही पत्त नू अख़तारई अदिन नामे पिंजका बानर। एकासे का जतरा टाना भगत, वीर बुधुस भगत, कार्तिक उराँव, खाड़, सिलागामी टुंगरी, मूर्तो परता इत्यादि। नामे पिंजका मने व्यक्तिवाचक संज्ञा। दूसरा नंबर नू नाम एरदत गहरा पिंजका। एका पिंजका ती ढेर बग्गे आलो गही पत्त नू अख़तारई अदिन गहरा पिंजका बानर। एकासे का आलर, पेल्लर, मेतर, आलो, अल्ला, बेरखा, अड्डो, मनखा, एड़ा, किंको। किंको मने जानवर मनी गले। तीसरा नंबर, गोठ पिंजका। एका गोठ पिंजका मने समूहवाचक संज्ञा। एका पिंजका ती गोठ अख़तारई अदिन गोठ पिंजका बानर। एकासे का जतरा, उसके बाद इसन आगे पेठ, पेठ मने बाजार मनी कली। बैसकी, बाँस, बखैर, मने बैसकी मने इसन भी आलर एक गुसन बुलावा रअदर होरमर ओक्कोनर अदिन बैसकी बाचका रई। और फौद, फौद मने फौजी, सेना इसन मनी कली। लगे मुन्द एरदत चौथा नंबर, दरब पिंजका। एका पिंजका ती दरब अख़तारई अदिन दरब पिंजका बानर। दरब यानी माप तौल अख़तारई अदिन दरब पिंजका बानर। एकासे का अम्म, इसुंग, दुदही, बेक, रुप्पा, सोना, पत्थर। इबड़द एन्दरा रई नम्है दरब यानी नाप तौल करे अख़तारई। आगे रई पाँचवा नंबर मनगुन पिंजका। एका पिंजका ती एकअम जिया रअना अबो आलो, मलता जिया मल रअना अबो आलो गही गुन अख़तारई अदिन मनगुन पिंजका बानर। यानी भाववाचक संज्ञा बानर। एकासे का मेच्छा, अरगना, नलख, धोख, घोख, कीड़ा, ओनका, नड़ी, इबड़द भाव हकी, इबड़द हुरमिद अबड़न एरर की भाववाचक गुन अबड़ा करे पता चलरई। तो इन्ना नाम पिंजका एरा लक्कत, इबड़न अख़आ गे कम से कम नाम चार-पाँच बार टूड़ोत बचोत होले ईद समझ नू चिल बरओ। तो लगे इन्ना इन्दम होरमारिन दव उल्ला।